सुप्रीम कोर्ट चयो आहे त फैज़ाबाद धरणे ते कंहिंजो एहतसाब न कयो वियो, जंहिं करे 9 मई जो सान्हो ॾिसणो पियो। वधीक तफ़सील हिन रिपोर्ट में। सुप्रीम कोर्ट चयो आहे त फैज़ाबाद धरणे ते कंहिंजो एहतसाब न कयो वियो, जंहिं करे 9 मई जो सान्हो ॾिसणो पियो। सुप्रीम कोर्ट फैज़ाबाद धरणे नज़रसानी केस जी 15 नवंबर ते कयल ॿुधणी लिखत में हुकुमनामो जारी करे छॾियो। लिखत में जारी कयल हुकुमनामे चयो वियो आहे त सुप्रीम कोर्ट 6 फरवरी 2019 ते फैज़ाबाद धरणे जे केस जो फ़ैसिलो ॾिनो हो, जंहिंमें तशदुद जे माज़ी जे वाक़िअनि जो हवालो ॾींदे मुस्तक़बिल लाइ वार्निंग ॾिनी वई हुई, पर 5 साल गुज़रण बावजूद हुकूमत फैज़ाबाद धरणे वारे फ़ैसिले ते अमल न कयो। सुप्रीम कोर्ट पंहिंजे हुकुम में चयो आहे त फैज़ाबाद धरणे जे फ़ैसिले जे हवाले सां कंहिं बि ज़िम्मेवार करार न ॾिनो वियो, न ई पुरतशदुद एहतजाज जो को बि एहतसाब कयो वियो। नतीजे में क़ौम खे 9 मई जो वाक़ियो ॾिसणो पियो। सुप्रीम कोर्ट जे हुकुमनामे चयो वियो आहे त शेख रशीद जे वकील चयो हो त नज़रसानी दरख़्वास्त वापसि वठणु चाहिनि था। अदालत बार बार पुछाणो कयो दरख़्वास्त छो दाख़िल कई वई। शेख रशीद जे वकील जवाब ॾिनो त हिन नज़रसानी ग़लतफ़हमी सबबि दाख़िल कई। हुकुमनामे में चयो वियो आहे त हैरत जी ॻाल्हि आहे त अहिड़ो सियासतदान जेको घणो वक़्तु पार्लियामेंट जो मेंबर ऐं वफ़ाक़ी वज़ीर जहिड़े आला उहिदे ते रहियो, उन खां ग़लतफ़हमी थी वई। अदालती हुकुमनामे में नओं इंकशाफ साम्हूं आयो आहे, जंहिं मूजिबि दरख़्वास्तूं 25 अप्रैल 2019 ते अॻूणे चीफ जस्टिस आसिफ सईद खोसा जी हिदायत ते काज़ लिस्ट मां ख़ारिज कयूं हुयूं। हुकुमनामे में चयो वियो आहे त नज़रसानी दरख़्वास्तुनि खे ॿुधणी लाइ मुक़ररु न करण ते लाॻापियल अदालती अख़्तियारनि खां पुछाणो कयो वञे।